बोलाए बर घलो अलाली दाई हो। अभीचे खा पी के आत होही, फेर देख ले आवाज ला। कइसे गा चेतन भैया? सच बात हे, एला कंजूसी झन करो, ये अनमोल रतन हे, ये सिराने वाला धन नो हे, ये अनमोल रतन हे। मीराबाई घलो किहिस ना का कि पायो जी मैं तो राम रतन धन पायो, वस्तु अनमोल अवधि मेरी सदगुरु कृपा कर अपनायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। ये राम रतन धन दाई, ये सिराने वाला नो हे, ये अनमोल रतन हे। चोर कोनो चोरी करे ला आही ना, अउ सकरी कपाट ला हेर दहू, लेग जा भैया तोर मालिक के गई। भाई कोनो बंटवारा मांगही ना, अउ डपट के दे दे। ये सिराने वाला नो हे, ये दिन दूना रात चौगुना बढ़ने वाला धन हे कहे। अउ एला कोनो चुपचाप गठिया के राखहू ना, तो जम्मो ला फेर सुरही खा दिही, खइता हो दिही। सच बात हे। अच्छा, जोरदार ताली बजा के जय बोलाहू। काबर कि जतके हम जोरदार जय बोलाबो ना, ओतके वायुमंडल पवित्र होही, अउ वायुमंडल पवित्र होही त वातावरण शुद्ध होही, अउ वातावरण शुद्ध होही त हमर विचार पवित्र होही, अउ हमर विचार पवित्र होही त परमात्मा के हमर ऊपर कृपा बरसही। काबर कहिथे घलो, सभा हे जिहाँ ज्ञानी नइ हे तो का काम के, सभा हे जिहाँ ज्ञानी नइ हे तो का काम के, घर ला बनाएस त छानी नइ हे तो का काम के, राजा हे उहाँ दानी नइ हे तो का काम के, फुलवारी उहाँ माली नइ हे तो का काम के, चाय हे उहाँ प्याली नइ हे तो का काम के, ससुराल हे उहाँ साली नइ हे तो का काम के, अउ राम नाम के जय जयकार हे उहाँ ताली नइ हे तो का काम के। अच्छा, जोरदार ताली बजा के जय बोला, बोल सियावर रामचंद्र की। नइ मंजाइस ना, बने रगड़ के मांजव, चलो। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब मंजा गे तेला एक घांव खलखल ले अउ धो दव। बोल सियावर रामचंद्र की जय। हृदय हरियत्तन हे तव निर्मल राम नाम के, अउ रगड़ के एला धो ले भाई, तब तो ये हर काम के। ये हृदय ह काय? हड़िया हे। अउ ये हृदय ला ढके हे ना तन, ये ह तावा हे। तो दाई माई मन का करथे कि हड़िया ला कस के मांजथे, अउ मांजे के बाद ओला वइसने छोड़े नहीं, ओला खलखल ले धोथे। वइसने हमर हृदय रूपी हड़िया में काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार रूपी जो करिया जमे रिहिस ना, वो सचमुच म राम नाम रूपी राख में रगड़ परिस तो पवित्र हो गे। अब एमा राम कथा रूपी निर्मल जल ला धरना हे, ताकि जन्म जन्मांतर तक हमला प्यास झन लगे। तो आओ, भगवान राम जोन हे 14 वर्ष के व्यतीत करे के बाद में, अर्थात रावण ला मारे के बाद में पुनः अयोध्या की तरफ वापस आवत हे। अउ वापस आवत त एक दिन बचे रहिथे, त भगवान इतना देरी कार करत हे, काबर फट ले नइ आ जातिस? विश्व रूप रघुवंश समनिये। लेकिन हनुमान जी महाराज ला भेजथे कि हनुमान जी महाराज, जा भैया, फेर तोर काम आ गे। काबर कि सब काम ला हनुमान जी महाराज करे हे। भगवान के सीता के खोज करे बर गिस त हनुमान जी महाराज गिस, सुग्रीव ल मिलाइस हे भगवान से, तब हनुमान जी महाराज गिस हे, विभीषण जी महाराज ला मिलाइस तब हनुमान जी महाराज गिस। तो यहू काम में हनुमान जी महाराज ला भेजथे। अब वइसे बढ़िया बढ़िया काम करे हनुमान जी महाराज, तभे तो कहिथे का कि अरे राम काज करे बर तैं जनम धरे जी, ये हो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, ये हो हनुमंत महाराज बड़ा काम करे जी। अरे जनम धरे अंगना के बाखा कोती ले, पाकस फल समझ के तैं बेरा ल लीले। अरे ननपन म तोरे मन म भक्ति समागे, अउ ज्ञान ल तैं पाए बर सबले अघवागे। तोर नाम लेवत संत मन के पीरा हरे जी, ये हो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, ये हो हनुमंत महाराज बड़ा काम करे जी। अउ लंका में गिस ना हनुमान जी महाराज, तभो बढ़िया बढ़िया काम करिस। का कि बीच गली म खेलत रहे रावण के बेटा, अउ जावत जावत पड़िस भैया तोर गा सपेटा। रावण के बेटा ह तोला ललकारे, अउ दोनों पाँव ल धर के धरती मा कचारे। अरे कच्चा कलिंदर कस पोटा छरिया गे, अउ लंका के लइका मन ठाढ़े सुखा गे। अब तोर नाम लेवत बैरी मन ला पीरा धरे जी, ये हो बजरंग बली तैं बड़ा काम करे जी, ये हो हनुमंत महाराज बड़ा काम। सुग्रीव महाराज ला हनुमान जी महाराज हर भगवान राम से मिलाइस। सुग्रीव कोन हरे? जीव, और भगवान हरे शिव। तो भगवान से मिलाइस। दूसरा रूप, दूसरा बार हनुमान जी महाराज ब्राह्मण के रूप बनाइस। कब? जब हनुमान जी महाराज जोन हे लंका नगरी में जगत जननी माँ जानकी ल खोजे बर गे रिहिस, अर्थात भक्ति के खोज करे बर गे रिहिस कहे। तो भक्ति के खोज करे बर गे रिहिस। माँ सीता कोन हे? भक्ति कहे। सानुज सिय समेत प्रभु राजत परण कुटीर, भक्ति ज्ञान वैराग्य जनु सोहत धरे शरीर। वेदांती मन ल पूछे गिस कि तुंहर दृष्टि में सीता जी कोन हे? तो वेदांती मन कहिथे, ये तो शांति कहे, शांति सीता समानीता आत्मा रामो विराजते। ये भगवान शंकराचार्य कहे गे। कर्म योगी मन ल पूछे गिस कि तुंहर दृष्टि में सीता जी कोन हे? तो कर्म योगी मन कहिथे कि ये तो माया हे कहे, आदि शक्ति जेहि जग उपजाया, अउ सोउ अवतरही मोर यह माया। ये भगवान राम महाराज मनु करा कहे रिहिस, और पुराणों के भाषा में महालक्ष्मी के अवतार हे। तो संसार के हर प्राणी ह सीता जी ल प्राप्त करना चाहत हे, भक्ति ल प्राप्त करना चाहत हे, शक्ति ल प्राप्त करना चाहत हे, शांति ल प्राप्त करना चाहत हे। अउ नहीं तो रुपया पैसा के रूप में, धन के रूप में, लक्ष्मी के रूप में आखिर सीता जी ल तो प्राप्त करना चाहत हे, लेकिन सीता जी मिलथे? हर प्राणी नहीं मिले। काबर? सीता जी ल प्राप्त करना चाहत रिहिस रावण ह। रावण सीता जी ल प्राप्त करना चाहत रिहिस, भक्ति ल प्राप्त करना चाहत रिहिस, लेकिन प्राण से हाथ धो बैठिस कहे। और ज्ञान ल प्राप्त करना चाहत रिहिस, भगवान ल प्राप्त करना चाहत रिहिस, कोन? शूर्पणखा, ओकर बहिनी, भगवान राम ला, लेकिन ओकर नाक कान कटा गे। तो काबर? अउ वेद पुराण शास्त्र सब कहिथे कि भगवान ला प्राप्त करे के कोशिश करो, भक्ति ला प्राप्त करे के कोशिश करो, लेकिन भगवान के दिशा में बढ़िस तब एकर मन कइसे हाल होइस? तो भगवान मिलथे कि नहीं मिले? तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिथे कि भगवान मिलथे, लेकिन भगवान कइसे मिलथे? कि निर्मल मन जन सो मोहि पावा, अब मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान कहिथे कि निर्मल मन हे, जेकर मन साफ हे, वही मोला प्राप्त कर सकथे, मोला कपट अच्छा नहीं लगेगी। और रावण है तो राक्षस, है तो राक्षस, लेकिन माँ जानकी ल प्राप्त करे बर गिस तब एकर कपट प्रारंभ हो गे। साधु के रूप बना करके गिस। अउ भगवान कहिथे कि मोहि कपट छल छिद्र न भावा, यहाँ कपट करिस। और शूर्पणखा है तो कुरूप, लेकिन भगवान ला प्राप्त करे बर गिस तब रुचिर रूप धरि प्रभु पह जाई, अउ बोली वचन बहुत मुस्काई। बोलिस तो कम, लेकिन मुस्कुराइस ज्यादा। कितना सुंदर बनावट के वर्णन करे गोस्वामी तुलसीदास जी महाराज। अउ बोलिस का कि तुम सम पुरुष, तोर समान कोई पुरुष नहीं है। जैसे ही ये बात ला सुनिस भगवान राम, थोड़ा ध्यान नहीं दिस। काबर कि हर कोई कहिथे कि भगवान राम के समान सुंदर पुरुष नहीं है। अउ आगे बोलथे न मो सम नारी, तब भगवान राम के कान खड़ा हो गे। हाँ, अइसने शब्द पहली बार सुनत हूँ कि मोर जैसे कोई सुंदर नहीं है। अउ यह संयोग विधि रचा विचारी, न तोर गलती न मोर गलती है, ब्रह्मा जी लिखे। ब्रह्मा जी अपन माथा पीटे लगिस कि हे भगवान, मैं कब लिखे हूँ शूर्पणखा अउ राम जी के विवाह, मोला खुद पता नहीं के। तो भगवान राम ओला लक्ष्मण जी महाराज करा गिस, भेजिस अउ लक्ष्मण जी महाराज से फिर एती वेती बार बार करिस, तब अंत में शूर्पणखा के नाक कटिस अउ कान कटिस। अच्छा, नाक कटिस ते कटिस, कान काबर? तो कान से सुने जाथे अउ सुन करके सदुपयोग कर, अउ जेन हर सुन के कान के सदुपयोग नहीं करही, ओकर कान कटे बिना नहीं रहे। तो यहाँ भगवान जोन हे, हनुमान जी महाराज जोन हे, उही भक्ति के खोज में गिस अउ रात्रि भर खोजते रहिस, अउ रात्रि भर खोजिस त कोनो नइ मिलिस। त नइ मिलिस तब वहां देखे जहां तहां अनगणित योद्धा, ओला केवल योद्धा ही योद्धा दिखाई देत रहय। तब हनुमान जी महाराज सोचिस कि का महूं ला निराश होकर के लौटे ल पड़ही का? तब भवन एक पुनि दिख सुहावा, अउ हरि मंदिर तहां भिन्न बनावा। वहां भगवान के अलग से मंदिर रहिथे कहे। अब जब ओतका ले देखिस त हनुमान जी महाराज किहिस कि लंका में मंदिर, लंका में मंदिर। हनुमान जी महाराज सोचे ल पड़िस, काबर कि जेन रावण हा सारा संसार के मंदिर ला टोरवात, अइसने हवन पूजन, यज्ञ पाठ, पूजा पाठ कहाँ होय गा रावण के जमाना में? पूजा करने वाला ला कारागार में डाल देतिस, कथा कहने वाला ला कारागार में डाल देतिस, अउ कथा सुनने वाला ला देश से निकाल देतिस। ये रावण के हाल रहिस कहे। ते बहुविधि त्रासई देश निकासई, जो कह वेद पुराना, अस भ्रष्ट आचारा भवा संसारा, वेद सुनय नहीं काना। अइसे अत्याचार फैल गे रहिस। त इही ला देखिस हनुमान जी महाराज, तब वो सोचिस कि लंका में भगवान के मंदिर, तो कहीं मोला भ्रम तो नहीं होवत? तब भवन एक पुनि दिख सुहावा, हरि मंदिर तहां भिन्न बनावा। तो वहां कोन रहय? विभीषण जी महाराज। तो विप्र रूप धरि बचन सुनाए कहे। अउ सुनत विभीषण उठि तहां आए। वहां भी ब्राह्मण के रूप बनाइस हनुमान जी महाराज। अउ तीसरा ब्राह्मण के रूप कहां बना हे? भरत जी महाराज के पास जब हनुमान जी महाराज गे तो। आगे के कथा प्रसंग पे यात्रा करबो एक भजन के पश्चात। लखन सिया रामचंद्र की जय। रामचंद्र शंकर हरि ओम। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पतारी। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पतारी। जुलुम होगे राम। पहिली नजर मा तोर मूरतिया ह भागे, उठत बैठत तोर के सोचे लागे। पहिली नजर मा तोर मूरतिया ह भागे, उठत बैठत तोर के सोचे लागे। संत सुजान सुनाए तोर कहानी, रामचरित मा हवय तोर जुबानी। संत सुजान सुनाए तोर कहानी, रामचरित मा हवय तोर जुबानी। आके कोन जुग ते बता दे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पतारी। जुलुम होगे राम। सिरागे, धर्म दान अउ करम सिरागे, संत साधु के ज्ञान दे सिरागे। धर्म करम के होत हावे हानि, विपत मा पड़े हे जिनगानी। धर्म करम के होत हावे हानि, विपत मा पड़े हे जिनगानी। बुड़त हव कोनो तो संभाले, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता ये, जुल्म होगे राम। दाई ददा के करू लागे बोली, जाने कहाँ नंदा गे मीठ बोली। दाई ददा के करू लागे बोली, जाने कहाँ नंदा गे मीठ बोली। का करी डारा मैं कोन ला बतावंव, लाज के मारे है मैं मरी जावंव। का करी डारा मैं कोन ला बतावंव, लाज के मारे है मैं मरी जावंव। पीरा मारे हिरदे म धारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता ये, जुल्म होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ है तोर रहना, कहाँ है तोर पता रे, भरत पिया रामचंद्र शंकर हरि ओम।